ए तांडेर नायक, कारभारी, पोलीस पाटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे ढायसाणे। हॅलो। तरुण मंडळी, बाल मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेना लाभा लष्कर। याडी बाप, भाई बहीण, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी मोठो बाप। Hello, hello. आणि दुरे दुरेती आये जकोण भजनेर अभिमानी भक्तजन, तसेच हमारे गोर बंजारा गोर कवी जगदीश महाराज, रेवाळ असोला तांडा, आणि तसेच हमारे बंडू महाराज पानसूर उषाबाई, इंद्रो सुद्धा आगमन वेगो अन बडे प्रेमेती सुंदर असो कार्यक्रम हमारे जगदीश भिया तमार तुणी कीधो। भगवानेन वंदन करूचू प्रभु। आज तारे कंती हमारे बापूजीरो आत्मा ई तार जेन कैलासवासी गोविंद सखाराम राठोड ए बापेन देवाज्ञा वेगी, जेन आज 13 दन पूर्ण वेगे। दन भरेरो अन्नदानेरो कार्यक्रम परिपूर्ण वेगो। आब थोडा वेळार माई भगवानेरो भजन, रातभर असो चिंतन भगवानेरो, प्रारंभ भगवानेन वंदन करूचू प्रभु। जे आत्मा तारे तुणी आईच, एन त्रिकाल शांती द आणि पुनरपि मनक्यारो जन्म द, असो वंदन करतो ये भगवानेन प्रारंभ करतानी मुंडांगीर कार्यक्रमेन सुरुवात। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता घडो महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेशासी। श्री महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जय दलाल महाराज की जय। श्री जानकी माता की जय। दत्तात्रय भगवान की जय। शिव शंकर भगवान की जय। परम पूज्य लिंबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। आनंद की जय। बोले भला। चराचरे वास करवा चैतन्य शक्ती। वा वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबाश। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी कार्यक्रमेन सुरुवात छ। वा भिया। ए मोतीवाला। हा। बंजारा को रैना रान में। वा वा वा। आवस पूनम कान में। कान में। तुमने नामने नी। हा। हमरा ज्ञान कोनी कळतो तो। कोनी रे भिया। सेवा भाया जन्मेन आयो। आयो, आयो ना। हा, सेवा भाया जन्मेन आतानी आवडा कार्य किदो करतानी जगेर माई नाम छ। नाम, नाम। ए मोतीवाला। शाबाश। ए सेवा भाया। हा। तन वंदन करू छु। अरे वा। वेंडो बावळो समाज तारी भजन सांभळ रो छ। वा वा। आते लगेच हमारे जगदीश जी महाराज। शाबाश। सुंदर असो भजन गायो। जेना, हा, कोकिळा सरीको आवाज। वा। परमात्मा ओने तिच्या ते 7-8 वणा ते कार्यक्रम तांडेम करन चलगो। वा, वा। हमारे धारावती तांडेर माई असो हमारो बापू स्वर्गवास वेगो। शाबाश। करतानी दी शब्देर माई सेवा भायान वंदन करतानी, हा, मुंड्यांगीर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। करतानी ए मोतीवाला। हा। ए सेवा भाया। शाबाश। बारूदपती कपुरेरी जोत। मावशी मन ओई पवार। ए रेवाळो मारवाडी रे। ए 1100 रुपया दिनो भजनेमा। अरे सेवा भाया सुखी रंगारे सायना। ए भाऊ पति कपुरेरी रे। हमारे लक्ष्मण पवार, रेवाळ मालेवाडी, इंदूर समती हमने 1101 रुपया बहुमान छ। सेवा भाया सुखी रकाडे, जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज। एक समुद्रेमा कमळेरो फुल तर जोंदुर संसारे मंदुर बाल बच्चा। आज 8 दनेर हेट वंदुर डो याडीर कार्यक्रम पुण्यतिथि। वाह। सतत 4 वर्ष वेगे, म सतत बलावाचो, सतत जाऊचू। शाबास। एक शब्देन मान देतानी, करतानी दी शब्देन म भगवानेन वंदन करूचू। वाह, वाह। बालू उदयपती कपुरेरी जोत। काटो आजो रे माया बोलावो। रुढी आजो रे माया। बोलावो। भजन छ विजू तीन अक्षरे। तीन अक्षरे रे भिया। कतरा अक्षरे? तीन अक्षरे। भजन। वा, वा। हो? हाव रे भिया। ये तीन वाता जर कळगी तो जीवनेर भजन वेगो। वेगो भजन। संत के, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस घेण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? तंडे बिघडण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी. केर सारू? बरं सरायचं नाही भिया। पिसा सारू? हा, पिसा सारू तुकारी मारे आणि बापू। म्हणजे, म्हणजे? दी दनेर हांगोळी मळशे मळशे डिलवास मार रोज। ई काई, ई काई कचेर वात सांभळतो? ई काई कच। पिसा मिसार विचार करू नी मग। चाय नी तो। अजिबात चाय नी। पिसा मिसार वात छे नी। म्हणजे पडगेच गो मामान वापिस देणार नी। कळजो लप लप किदो ये माहिती। खरंच रे। मार नानक्या भाई छी। हा, ई मोटो। म मोटो छु। तो आल डान्स करत, म बल डान्स दररोज। भाई। नानक्या भाई बी छ। हा। आणि आपण उंडाळे हमार वाया ई वेगो एप्रिल 5 तारीखेन। दोईर पुंगी वाजगी। अनु कोंदून शॉर्टकट कळच मारा। ई काई कचेर वात मत सांभळो। हा। दोई भाई वाया वेगो। वेगो, वेगो। आणि आप मार दोई भाई हम सात भाऊ बी छा। सगळे सात भाऊ। विजू। हा। अतरा दन तो वेगो। वेगो भिया। अतरा दन तो वेगो। वेगो भिया। अब म तार सात भाऊ छु। हाव नी भिया। अन ताती मोटो छु। हा, दोई सगळे सात भाऊ छा। हम दोई सगळे सात भाऊ। बाजू कोई देरे ते कोनी नी आपणे। आपण कारनामा शेष नी। देरे ते। हा। देरे ते। डीजा खूप गीजन देरे ते कसं। काय, काय? हा, काही ना काही। काही क्यों करू, यूट्यूब पे मार जारी छे। हा। हा? खाली जाय तरी। ये भजन खुश वेतानी हमारे भगवान उमाजी, खुबाजी पवार, ये पवार साहेब समती सुद्धा हमने ना 101 रुपया बहुमान दिले बद्दल धन्यवाद। वाह। याडी जगदंबा तपस्वी रामराव महाराजी ज्योत लगरी जुमरियावा। शाबास। उंदुर नाती पोते म सदा सुखी आणि आनंद रकाड। वाह, वाह। बालू उदयपती कपुरेरी जोत। हमारे श्रीराम धोनीराम चव्हाण सर, रेवाळे गंगाखेड समती 51 रुपया। भानुदास बद्दू वाले, रेवाळ बोती तर समती 51 रुपया। बंडू नामदेव चव्हाण आणि सुनीता बंडू चव्हाण, बेटी जमाई, रेवाळ दत्तवाडी, इंदूर समती 201 रुपया भगवान। करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा भिया। ये तार कारण एकच। एकच, एकच। हमार भगवान बापू मन फोन लगायो तो आज 8, 4, 7, 8 दन वेगे। हा। म काई पंढरपुरेती घर जारो तो। आवनी, आवनी, पंढरपुरेती घर जारो तो। मार लार 100 लोक रच। 100 लोक रच, बापू वारीन गोतो। आपका पंढरपुरेर वारीन गोतो बापू। हा। महाराजणी लेन गोतो। हे! अतरा दन पंढरपूर हरदाय कोनी, वाया किदो कोनी जेरा। मार बाप, मारी याडी हमसेच जावाच। वो तो कदी तो को बिचारे कुणसे डब्बा पतो छे। ई मार बाप छ। महाराजेर ओरिजिनल बाप, डुप्लिकेट छे। हे! केवणो लागत नी ओरिजिनल छे कर। ई हमार बाप। लोक फोकस कर जो परा। काई मत कर। ऐ, जगत नी रे। ई हमार बाप। हा। ई मार भाई। भाई। ई हमार मोड़ बापेर छोरा। छोरा। आणि ई बेटो जो हमार इमली। ए। नी बापू। काई मत कर, मामाच हमारो। मामा, मामा। हा। पहिले ठीक दकातो तो बिचारो। ए। हा। म्हणजे? हा, पहिले आचो रो बिचारो। आणि आप काई छ? आप थोडा सदर गोस। आप नाम काई छो? आप सणमण गोविंदा जो गोस बिचारो। का? हा। भगवान बापूर मन फोन आय। आय, आय। जना म परळीती जारो तो घरे न पंढरपुरे जत्रार म यारीन गो। वा। वारीन जायर बाद म आयो। आयो, आयो। महाराज कला आपणेन ते 29 तारीख, चलो ठीक छ। ठीक छ, ठीक छ। धारावती तांडेर माई हमारे सावित्राबाई आणि रमेश महाराज आन गेच, तमार तांडेर नाम खनाई काढो छो। वा, वा। ई मन मान्य छ। हा, आचो टांडोच महाराज। चलो ठीक छ। एक नंबर टांडो। कधीतरी तांडेर नाम निकळच। एक नंबर टांडो। आचो टांडोच। आचोच, आचो। आचो केसच मत। म्हणजे? हांग वत्ताळो महाराज हातेती वटान लगाडो छो। कोनी, तांडो आचोच रे। बोल क्या वो प्रेशांत केवढी हांगेन जाऊ कर। देखनी लोक बेस गे जको। आवनी महाराज। कतरा संत मंडळी बेस गी छ। हा, देखनी कसो बेटे। देव छ कत रे? आता छ देव। येच देव ये। येच देव। येच देव। देव माहासी गेलो। अरे देव देवळेम छेनी। छे रे भिया। देव येच। येच देव। आणि येच देवी। ओ देवी। येच देव। हा, ओ देवी। ये देवी। देखनी कसो बेटीच महाराज देवी। देख मारी याडी बेटी जको। टोटल माते पदर लेले लेलेन बेटी। से माते पदर लेले लेलेन बेटी छ। हा, ऊ याडी हवाल ढाकी। याडी हवाल ढाकरीस महाराज, पदर आपली रीस। काई मत करे। हा, येच देवी। येच देवी। ये देव। ये देव। उभे जको हनुमान। म्हणून मानपान देवा लागत नी महाराज। काई मत करे। महाराज मेहनती उभे करन कचो। करतानी वेळ कमी छ। हा। आज हमारा बापू चहा मारो। वा वा। गोविंद बापू चलो गो। चलो गो रा। अन्नदान खालदे रे। शाबास। वो वाटेन आपण जायवाळ छा। शाबास। सारी जग तोने भूल जाय। वा वा। सारी दुनिया मने भूल जाय रे मनक्या, कुणी छोरा। सारी दुनिया मने भूल जाय रे। सारी दुनिया मने भूल जाय रे मनक्या। किरण विठ्ठल राठोड चाकूर, इंदू संमती 101 रुपया। ताकद। चाकण इंदूर सामती 101 रुपया तमान। काळू गोविंद राठोड, भगवान तारकन मार बाप आये छ इंदून, सुख शांती जगात पुन्हा रूपी मनक्यारो जन्म करतानी 101 रुपया बहुमान। आणि हमारे आसो अशोक छ काई? आसो सुभाष? हानु कुल्ल के पचन। हमारे ओन सुभाष इंदूर सामती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। बाबांत, बाबांत नाम कर। हमारे भगवान आडे इंदूर सामती सुद्धा हमनेन 101 रुपया बहुमान। आणि हमारे सूर्यवंशी धर्मा उमाजी राठोड, रेवाळ धारावती तांडा, 101 रुपया बक्षीस, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सारी जगतेन भूल जाय, सारी दुनिया भूल जाय। सारी जगतेन भूल जाय रे मनक्या, कुडी छोड जाय। हमारे रुद्रा अनिल पवार, इंदूर सामती सुद्धा हमनेन 101 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। अतराच कोनी। तू तो के दे, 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 तू तो के दे, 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 शेवट कोई छेनी जाय कलेना। जगेम कोई किरीची। हमारे संजय रेवाळ करम तांडा, हमार आवडतो मनक्या। वाह। हमनेन 101 रुपया बहुमान दिनो, सेवा भाया जगदंबा तपस्वी राम। जगेम कोई केरीची। हा, हा। आपण केरेचा। वाह, वाह। सारी संसारेम कुतारेचा। हा, वाह। आते लगस परपंचेर माई जो आयेचा नी। हावनी, हावनी, हावनी। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, गावडी मार, केलडा मार, छळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुएता। मारो। मारो। मारो, मारो, मारो करतानी आते लगस डिगरे। हावनी, हावनी, हावनी। जगेम कोई केरीची काई? छे महाराज। फक्त अतराज नेकी कमा। हा। मनक्या मरे, बाई मनक्यान गण हरदाव। गण माटी मरगो। माटी मरगो, बाईन गण हरदाय नी। हा, तोच बाई रोच। तोच बाई रोच। इधर कधी कधी का झंडू बाम घसलेन बेसारीच मारा। हूँ, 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 हूँ करू कसं हो? का? हा। गण हरदाव भे ना? गण हरदायचा। हमार टांडेम काल डोकरा मरगो। कोनी मरत, मारा लोगु टांडेम वारीच रचनी हो। कोनी मरगो। हा। मरगो, अब काही लोक बेसगे। शाबास। काही लोक बेसगे, काही लोक मटी करनाके 15 दन वेगे। वेगे, वेगे। पण डोकरी जना डोकरा हरदाव। हा। जना डोकरी रोव। रोव, रोव। जना हरदाव। हा, जना रोव। जना डोकरी रोव। शाबास। एक दन जकोण डोकरी, तांडेर से लोक खेतेन चले गे निंदाळ काढेन। हावनी। आणि एकली डोकरी बेसगी, डोकरार गण हरदायन डोकरी रोरी। हा। आणि डोकरी रोरी, दोपेर वेसी, दोपेर 12 1 टाइम डोकरी केरी। हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा। परळीरी हाटेन जातो तो। हा, वा। मुंडीन खरिया लातो तो। वा, वा। मारे हातेमा देतो तो। शाबास। ओर म नंगाळ रांती ती। हा, वा। दोई जणा बळन खाते ते। वा, वा। नरमी, नरमी, हा। नरमी, नरमी। मुंडे पाणी आवगो महाराज, दी दन वेगे एवढीच पुढे जा। नरमी, नरमी के काही तर? नरमी, नरमी। हा। मारे थाळीमा फेकतो तो साहेबा। आवो तर जग गच बेवाळ कोई छे। आहा। ई साहेबा, साहेबा केरोन पीएसआय बेर गाडी तांडेमा। आहे। PSI बे गाडी तांडेम गरी पकडन आरी। आरी, आरी। अन PSI वो ड्रायव्हरेन केलागो, ड्रायव्हर। हा, गाडी थांब म्हणे। गाडी थांब केला, कोईतरी साहेबा, साहेबा, लारे राळीम केरेच केला, आपण लारे राळीम जावा। जावा, जावा। डोकरी वरून केरी। हा। साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। हा, हा। कनाई मारो कोनी। वा। कुण की? हा, डोकरी केरी। काई की? साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। वा, वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कशा? डोकरा मारो जना जपेन रे। मारो जी। PSI बेर गाडी थांबगी। हा। अन डोकरी साहेबा, साहेबा केरी, PSI Ben दया आवगी। आवगी, आवगी। डोकरी मार नाम बड़े प्रेमेती गिदेम लेरीच केलागो, PSI काई कीदो, 550 रो नोट काढो। काढो। हमार लक्ष्मी पवार रेवा। हा। 550 रो नोट काढो। हा। ओटा डोकरी घुंगटो ओटा आणि 500 रो नोट झला दिनो। झलाय। डोकरीन वाटो। हा। मार ढावलो खूपच आवडतोच काय, माटी 1000 दे दिनो केला। वा। डोकरी दमे दिली ती ते ढावलेन जोरेन बलारी। हा। अन जोरेन केरी। केरी, केरी। साहेबा। शाबास। गली गली फरेवाळो। हाव। करतो कचेडी करेवाळो। हा। हातेम डंडा लेन गली गली हिंडेवाळो ज्ञानी साहेबा। हा, पुलिसेन वाटो हातेम डंडा लेन म्हणजे म छूं, गली गली फरेवाळो म छूं। म छूं, म छूं केला। पुलिस आज आन काईच कोनी दिनो, 500, 500 री चार नोटे कारण डोकरीन झलाय। डोकरीन वाटो बापू मरी रे केला, ढावलो पसंत खूपच आरोच काय। वा। जनार एक न येती 3000 वेगे केला, डोकरी वजी की। हा। साहेबा। शाबास। धोळी गाडीम फरेवाळो। वा, वा। मारो ज्ञानी साहेबा। अब आवडी बात केते धोळी गाडी PSI केला, मजबूर। मजबूर केला। अब फोन पे पिसा काढ रे लोक। PSI काई कीदो, पिसा तो संप गे केला, विटी रे 5 ग्राम। वा। वटान विटी काढो। काढो। अन वटान विटी काढन डोकरीन झलाय। झलाय। डोकरी विटी देखन के लागी, याडी मुरी केला। हा। पहिली बार साजीची याडी डाव केला, 35,000 विटी, ये 3-4 हजार। हा। डोकरी दमे दिली ती ढावलेन जोरेन केरी न कु केरी। हा। साहेबा। शाबास। अब दे दिनोची पण तुम्हारो तो मागे। तरी साहेबा। PSI विचार किदो न डोकरा कनेशी बेटो, डोकरान बलाय, दादा इकडे ये म्हणे. हा। ये बुड्ढी म्हणे. वा, वा, वा. तवापासून बघायलो म्हणे मी. साहेबा, साहेबा, साहेबा म्हणायली, हे काय आहे म्हणे. वा। ना डोकरा केलागो महाराज। हा। ओर माटी मरगो जना एक मिना वेगे केला। वेगे, वेगे। जना हरदाव, जना, जना हरदाव। हा, जना बोलू कसं केला हो। पुलिस केलागो बापू मरो से तो पिसा दे दिनो, घर बाई मन क्या आहे केला। कारण? हा। अरे जिंदगी एक वेळा मळीच। हाव रे भिया। बार बार आव जाय। आये नी। बार बार मळ जाय। मळे नी रा। काई जिंदगी भरोसा छे नी। छे, छे रा। साधू संत के। हा। ए जीवन असो दिनोच भगवान। शाबास। चार